सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। निक फर्जीवाड़ा हर जिला में बैठल हलन स्कॉलर। प्रति क्लाइंट 60 लाख रुपया में डील तय होलक हल। एकरा में स्कॉलर सभे के 25 लाख देवे के हल बा। अब ले 31 होलन है गिरफ्तार। विरोधी गुट टीएमसी अध्यक्ष पद से ममता बनर्जी के हटा के अरूप राय के बनौलक टीएमसी अध्यक्ष। सीबीएसई के द्वारा कॉपी चेक कैला पर इंटर में झारखंड के अबनी 500 में 500 अंक ला के देश टॉपर बनलन। महाराष्ट्र के सतारा जिला में आयोजित कैल गेल बैलगाड़ी दौड़। बंगाल के मुख्यमंत्री शुभेंदु सरकार कहलन कि बंगाल में महिला सभे के नौकरी में 33% आरक्षण दिल जाए। यूपी के सहारनपुर में इनकाउंटर में मारल गेल बिहार के इनामी बदमाश ललन। एकरा पर 1.25 लाख रुपया के इनाम घोषित है। छपरा सदर अस्पताल में रात के एगो नवजात के कुत्ता सभे नोचित रहलन। राजस्थान में इस्माइलपुर के नाम बदल के श्री रामपुर रखे पर हो रहा है विचार। तेज प्रताप के घर से 20 लाख नगद, सोना, लैपटॉप, आईफोन के हो गए है चोरी। लखनऊ के एगो इमारत में भीषण आग लगे से 15 युवा के जर के हो गए मौत। ब्रिटेन के प्रधानमंत्री कीर स्मार्टर अपन पद से दिलन इस्तीफा। इंग्लैंड में पिछलका 10 बच्छर में 7 गो प्रधानमंत्री हटावल गए है। मनी लॉन्ड्रिंग मामला में नेपाल के पूर्व वित्त मंत्री विष्णु पौंडेल के कैल गेल गिरफ्तार। कत्तर के एगो गैस प्लांट में विस्फोट होवे से 12 भारतीय के मौत के है खबर। एवरेस्ट पर मौत के 30 बच्छर बाद ग्रीन बूट्स के नीचे लावल जाए। नवोत्साह साहित्य संगम के 8वां जिला इकाई गया जिला में गठित कैल गेल। ये कार्यक्रम गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के सभागार में आयोजित होल। गया जी हवाई अड्डा के होल है निरीक्षण। बथानी में करंट लगे से उन किसान के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के 33 मैच में हो गए 100 गोल, जब पिछल का 68 बच्छर में न होल। उन्हें फीफा वर्ल्ड कप में फ्रांस इराक के हरा दिलक। फ्रांस के तरफ से एम्बापे दागलन 2 गोल। महिला T20 world cup में भारत के दक्षिण अफ्रीका हरा दिल, जेकरा से सेमीफाइनल के राह भारत लेल हो गई है मुश्किल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि बिहार के 18 जिला में अगले 50% से कम होए लगे बारिश, माने मानसून है या कमजोर। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।